मध्यमाम् अस्मदाचार्यपर्यन्तां वन्दे गुरुपरम्पराम्। सदसे नमः सदसस्पतये नमः सखेनां पुरोगानां चक्षुषे नमो देवे नमः पृथिव्यै सप्रदसभां मे गोपाय ये च सभ्याः सभासदः तानिन्द्रियमुसक्कुरु सर्वमायरूपासताम्। राजा वरुणो द्रवन्ते बृहस्पतिः द्रवन्त इन्द्रश्चाग्निश्च राष्ट्रं धारयताम्। द्रवं वलग्नं सुधिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे तेऽङ्घ्रियुगं स्मरामि। मुहूर्तस्सु मुहूर्त अस्तु सुप्रतिष्ठितमस्तु। गिट्टि वैद्यम् वत्पादमूले मया समर्पिता इमां सौवर्णीं दक्षिणां यदकिं च दबीराम् इदोक्षदक्षिणां न्यसीकृत्वा अत्योपविष्टानां एतेषां भागवतः आचार्याणाम् इदौ ज्ञापनं क्रियते विज्ञापनं अतारेण श्रूयताम्। देवस्य यतो नारायणस्य श्रीपदे पुरुषोत्तमस्य श्रीमद् अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायकस्य कलहेय प्रत्येकैक कल्याण गुणैक तानकस्य अपार कौसल्य सौशील्य औदार्य परिय महोदधेः जगत्कुटुम्बिनः जगद्रक्षणार्थं ईर्णस्य लक्ष्मणसमेत स्वदण्डरामस्वामिनः यमिधो काले रामचंद्रस्वामिनः प्रीत्यर्थं सहस्रनामार्चनं यदा सिद्धिरस्तु। ओम नमो वेंकटेशाय, ओम नमो नारायणाय। आज हम जिस उत्सव को देख रहे हैं यह सीता जयंती है, यानी कि ओंटिमिट्टा जो आंध्र प्रदेश के कड़पा जो जिले में स्थित ओंटिमिट्टा प्रांत में यह महोत्सव को संपन्न किया जा रहा है। और सीता माता यानी कि जानकी माता का जो जयंती को अत्यंत शोभायमान ढंग से यहाँ पर मना रहे हैं। जैसे हम जानते हैं सीता नवमी को ही सीता जयंती या फिर जानकी जयंती के रूप में भी मनाया जाता है। और यहाँ उसी उत्सव को यानी कि माता सीता के जन्मोत्सव को अत्यंत वैभव ढंग से यहाँ इस ओंटिमिट्टा प्रांत में मना रहे हैं। और हम सब लोग इसको प्रत्यक्ष रूप से सीधा प्रसारण के माध्यम से श्री वेंकटेश्वरा भक्ति चैनल के माध्यम से हम सब देख रहे हैं। देखिए यहाँ पर भगवान श्री रामचंद्र जी के साथ लक्ष्मण जी हैं और साथ ही साथ सीता मैया भी यहाँ पर पधारी हैं। जैसे भार्यैव सीता नहीं राघवस्य
प्रजापि सा प्राप्त समाधिकारा सौभाग्य लक्ष्मी रघुवंशी नाम सा पौर प्रजा नामापि पटराग्नि। यानी कि सीता सिर्फ राघव की पत्नी ही नहीं, यानी कि भगवान श्री रामचंद्र की ही पत्नी ही नहीं, अपितु वह प्रजा भी है। उन्हें प्रजा के समान अधिकार भी प्राप्त हैं। वह रघुवंश की सौभाग्य लक्ष्मी है और संपूर्ण प्रजा की पटरानी है। यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता। जहाँ नारी की पूजा होती है वहाँ देवताओं का निवास होता है। और भारतीय समाज में राम के साथ सीता की सदैव पूजा होती रही है। हम तो हमेशा भगवान राम का नाम स्मरण करते हैं और साथ ही साथ मैया सीता की, जैसे सीता राम कहकर जैसे ही उनका नाम जाप करते हैं तो माना जाता है कि सर्व दुख जो हैं उन दुखों से उन दुखों का निवारण हमें हो जाता है। सीता रामायण काल की मुग्धा नायिका है, यानी कि रामायण के जो कथा है उस कहानी की मुख्य नायिका के रूप में हम सीता माता को हम लेते ही हैं। लेकिन जिस प्रकार के उनमें जो गुण जो समाहित हैं वह सब पूरे भारत देश को ही नहीं बल्कि विश्व के लिए एक आदर्श प्राय है। वह भारत ही नहीं विश्व की आदर्श महिला के रूप में स्थापित हुई थी। विश्व का भरण पोषण करने वाली वसुंधरा ने जन्म दिया था माता सीता को। राजा जनक उनके पिता हैं। वे सूर्य कुल के राजाओं की पुत्र वधू हैं। सीता एक आदर्श बेटी, आदर्श पत्नी, आदर्श माँ, पतिव्रता की मूर्ति, दुर्भाग्य से प्रताड़ित नारी भी है। तो इसीलिए एक बार जैसे ही सीता मैया के जन्म के जो कुछ भी जो विषय को हासिल करते हैं और उनकी कथा को सुनते हैं, ऐसा माना जाता है कि पूरे दुख जो है वह भाग जाते हैं। माता सीता का जन्म मिथिला के राजा जनक, जिनका नाम विदेह भी था, और मैथिली के राजा के रूप में और मिथिला नरेश के रूप में भी उनको बुलाया जाता है। तो आज उसी मिथिला नरेश की जो कन्या सीता मैया का जन्मोत्सव को यहाँ मनाया जा रहा है। माता सीता के अनेकों नाम हैं, उसमें एक नाम वैदेही भी है, क्योंकि वह विदेह राजा के पुत्री के रूप में मानी जाने वाली वैदेही भी है। जब एक बार मिथिला राज्य में एक बहुत बड़ा दुर्भिक्ष पड़ा था, राजा जनक के गुरु ने उन्हें सलाह दी कि वे स्वयं वृषभ बनकर रत्न मणियों से जड़ित की हल को जमीन पर चलाते हुए खींचेंगे और यज्ञ करेंगे तो दुर्भिक्ष दूर हो सकता है। तो इसीलिए उनके गुरु के आज्ञा के अनुसार राजा जनक ने वैसे ही किया जैसे अपने गुरु ने कहा था। जैसे ही हल की नोक का अग्रभाग, जिसे सित कहते हैं, जमीन में जो गया कि एक दिव्य स्वरूप आयोनिजा कन्या प्रकट हुई। उस कन्या का नाम सीत से उत्पन्न होने के कारण सीता रखा गया। तो इसीलिए हलेन राजस्तवंता
भूमिकर्षे कृते यतो प्रापि सुकन्यके यम ततो गमिष्या। इस प्रकार से जैसे माता सीता का जन्म के बारे में बताया जाता है, सभी का मन जैसे ही माता सीता का वहाँ पर प्राकट्य होते ही सब लोग बहुत ही हर्षोल्लास में डूब गए और हर्षोल्लास के साथ यज्ञ संपन्न किया और तत्पश्चात संपूर्ण राज्य में अतिवृष्टि होने से दुर्भिक्ष दूर हो गया। जानकी ने बचपन में अपने बाल क्रीड़ाओं से माता पिता को अभिभूत किया। सीता नन्ही सखियों के साथ खेलती थी, कांपते हाथों से चित्र रचना करती थी। बाल सुलभ क्रीड़ाओं से युक्त विविध क्रीड़ाओं से वह सभी के नयनों का लाभ प्रदान करती थी। सीता जी जल संचरण संबंधी क्रीड़ाएं, माँ से कहानी सुनाने की हट करना, चंद्र प्राप्ति की याचना करना, घास फूस के गरौंदे बनाकर खेलना, ये सब वह एक आम जो कन्या करती है उस प्रकार की सारी क्रीड़ाएं भी वह करती थी माता सीता। जब वह बाल चपलता के कारण यह सब होता था। और एक बार जानकी जी फूलों की गेंद से सखियों के साथ खेल रही थी तो उनकी गेंद पेड़ की डाली में जाकर फंस गई। तब उन्होंने शिवजी का विशाल धनुष, जो कई लोग एक साथ मिलकर भी नहीं उठा सकते, फूल की बांति उठा लिया और उससे अपनी गेंद पेड़ की डाली से नीचे उतार ली। यह दृश्य देखकर सीता जी के पिता राजा जनक जी ने यह जैसे चावल से जो कुछ भी यानी कि उससे उस रामचंद्र महाराज को जय जय, भूमि तनया पति की जय जय। रामचंद्र महाराज को जय जय, भूमि तनया पति की जय जय। साम जवर संत्रात को जय जय, श्याम सुंदर मूर्ति की जय जय। रिपुकुल दहनम विघ्न विच्छेदलक्षम भीमं भीमाट्टहासं सकल भयहरं राम चंद्रं भजेहम्। वामे भूमिसुताय पुरश्च हनुमान् पश्चात् सुमित्रासुतः शत्रुघ्नो भरतश्च पार्श्वदलयोः वायुवादिकोणेषु च सुग्रीवश्च विभीषणश्च गिवरान् तारासुतो जाम्बवान् मध्ये नीलसरोजकोमलरुचिं रामं भजे श्यामलम्। श्रीराम राम रघुनन्दन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरणं भव राम राम। रामो राजमणिः सदा विजगते रामं रमेशं भजे रामेणाभिहता निशाचरचमो रामाय तस्मै नमः। रामान्नास्ति परागनं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुद्धरः। नमः सीता महादेवी साक्षात् महालक्ष्मी स्वरूपिणी वसुधा तनगे मातः जानकी त्वां प्रार्थयाम्यहम्।
శ్రీరామపత్ని జనకస్య పుత్రీ సీతా మహా సుందర కోమలాంగే భూగర్భజాత భువనైకమాత వధూవరాభ్యాం వరదా భవంతు ధనుర్బాణధరం దేవం రామసేవాపరాగణం సర్వలక్షణ సంపన్నం ధ్యాయేత్ లక్ష్మణమన్వహం సీతాదిగంత పర్వదినోత్సవాంతే సంకల్పిత ప్రకారేణ అస్మిన్ తిరుమల తిరుపతి దేవస్థానస్య పాలకమండలి అధ్యక్షకానాం సర్వేషాం పాలకమండలి సభ్యకానాం కార్యనిర్వహణాధికారిణాం సంయుక్త కార్యనిర్వహణాధికారిణాం ఉపకార్యనిర్వహణాధికారిణాం పర్యవేక్షణాధికారిణాం తనిఖీ అధికారిణాం అర్చకానాం పాచకానాం పరిచారకానాం సర్వేషాం మహాభక్తజనానాం సంకల్పిత ప్రకారేణ క్షేమస్థైర్య ధైర్య విజయ వీర్య అభయ ఆయురారోగ్య ఐశ్వర్య ధనదాన్యాన్ని సంపూర్ణతా ఫలసిద్ధ్యర్థం రామచంద్ర స్వామినః అనుగ్రహ సిద్ధ్యర్థం వాసంతికా సహస్రామార్గముహిత శ్రీరామచంద్ర స్వామినః అష్టోత్తర వాసంతికా పూజార్చనం కరిష్యే. ఓం దాశరథాయ విద్మహే సీతావల్లభాయ ధీమహి తన్నో రామచంద్రః ప్రచోదయాత్. ఓం జనకాత్మజాయ విద్మహే రామపత్నీ చ ధీమహి తన్నః సీతా ప్రచోదయాత్. రామానుజాయ విద్మహే ఊర్మిళానాథాయ ధీమహి తన్నో లక్ష్మణః ప్రచోదయాత్. శ్రీ కోదండరామస్వామినే నమః. ఓం శ్రీరామాయ నమః. ఓం రామభద్రాయ నమః. ఓం రామచంద్రాయ నమః. ఓం శాశ్వతాయ నమః. ఓం రాజీవలోచనాయ నమః. ఓం శ్రీమతే నమః. ఓం రాజేంద్రాయ నమః. ఓం రఘుపుంగవాయ నమః. ఓం జానకీ వల్లభాయ నమః. ఓం జైత్రాయ నమః. ఓం జితామిత్రాయ నమః. ఓం జనార్దనాయ నమః. ఓం విశ్వామిత్రప్రియాయ నమః. ఓం ధాంతాయ నమః. ఓం శరణత్రాణతత్పరాయ నమః. ఓం వాలీప్రబధనాయ నమః. ఓం వాగ్మినే నమః. ఓం సత్యవాచే నమః. ఓం సత్యవిక్రమాయ నమః. ఓం సత్యవ్రతాయ నమః. ఓం వ్రతధరాయ నమః. ఓం సదాహనమదాశ్రితాయ నమః. ఓం కౌసలేయాయ నమః. ఓం కరధ్వంసినే నమః. ఓం విరాధపద పండితాయ నమః. ఓం విభీషణ పరిత్రాత్రే నమః. ఓం హరకోదండకంఠనాయ నమః. ఓం సప్తతాళా ప్రభేత్రే నమః. ఓం దశగ్రీవ శిరోహరాయ నమః. ఓం జామదగ్న మహాదర్పదరణాయ నమః. ఓం తాటకాంతకాయ నమః. ఓం వేదాంతసారాయ నమః. ఓం వేదాత్మనే నమః. ఓం భవరోగస్య భేషజాయ నమః. ఓం దూషణత్రిశిరోహంత్రే నమః. ఓం త్రిమూర్తయే నమః. ఓం త్రిగుణాత్మకాయ నమః. ఓం త్రివిక్రమాయ నమః. ఓం త్రిలోకాత్మనే నమః. ఓం త్రిలోకరక్షకాయ నమః. ఓం ధన్వినే నమః. ఓం దండకారుణ్యకర్తనాయ నమః. ఓం మహల్యాశాపశమనాయ నమః. ఓం పితృభక్తాయ నమః. ఓం వరప్రదాయ నమః. ఓం జితేంద్రయాయ నమః. ఓం జితామిత్రాయ నమః. ఓం జితక్రోధాయ నమః. ఓం జగద్గురవే నమః. ఓం వృక్షవానర సంఘాతినే నమః. ఓం చిత్రకూట సమాశ్రయాయ నమః. ఓం జయంత ప్రాణవరదాయ నమః. ఓం సుమిత్రాపుత్రసేవితాయ నమః. ఓం మాయామారీచహంత్రే నమః. ఓం మహాదేవాయ నమః. ఓం మహాభుజాయ నమః. ఓం సర్వదేవస్తుతాయ నమః. ఓం సౌమ్యాయ నమః.
ఓం బ్రహ్మణ్యాయ నమః ఓం మునిసమస్తుతాయ నమః ఓం మహాయోగినే నమః ఓం సుగ్రీవేప్సితరాజ్యదాయ నమః ఓం సర్వపుణ్యాదికఫలాయ నమః ఓం శృతసర్వాఘనాశనాయ నమః ఆదిపురుషాయ నమః ఓం మహాపురుషాయ నమః ఓం పుణ్యోత్తయాయ నమః ఓం దయాసారాయ నమః ఓం పురాణపురుషోత్తమాయ నమః ఓం స్మితవక్త్రాయ నమః ఓం మితభాషినే నమః ఓం పూర్వభాషినే నమః ఓం రాఘవాయ నమః ఓం అనంతగుణగంభీరాయ నమః ఓం ధీరోధాత్తగుణోత్తమాయ నమః ఓం మాయామానసచారిత్రాయ నమః ఓం శ్వేతకృతే నమః ఓం జితవారసయే నమః ఓం హరయే నమః ఓం సర్వతీర్థమయాయ నమః ఓం శ్యామాంగాయ నమః ఓం సుందరాయ నమః ఓం శూరాయ నమః ఓం పీతవాససే నమః ఓం ధనుర్ధరాయ నమః ఓం సర్వయజ్ఞాధిపాయ నమః ఓం యజ్మనే నమః ఓం జరామరణవర్జితాయ నమః ఓం సచ్చిదానంద విగ్రహాయ నమః ఓం పరస్మై జ్యోతిషే నమః ఓం పరస్మై ధామ్నే నమః ఓం పరాకాశాయ నమః ఓం పరాత్పరాయ నమః ఓం పరేశాయ నమః ఓం పరగాయ నమః ఓం సర్వదేవాత్మకాయ నమః ఓం పరస్మై నమః ఓం తద్విష్ణా పరమం పదగం సదా పశ్యంతి శౌరయః దివేవ చక్షురాదదం తద్భిప్రాసా విమన్యవాజాగ్రభాగంధస్తమిందతే విష్ణోధ్య పరమం పదా పర్యాప్య అనంతరాయాయ సర్వస్తోమోదిర ప్రభుత్తమహర్భవతి సర్వస్యాప్తే సర్వశ్చ జిత్యై సర్వమేవ తేనాప్నోతి సర్వం జయతి ఓం హిరణ్యవర్ణాం హరిణీం సువర్ణరజతస్రజాం చంద్రాం హిరణ్మయీం లక్ష్మీం జాతవేదమమావహ తాం భావః జాతవేద లక్ష్మీం మనభగామినీం యస్యాం హిరణ్యం వింధ్యేయం కామశ్వం పురుషానహం అశ్వపూర్వాం రథమధ్యామస్తి నాథ ప్రబోధినీం శ్రియం దేవీముపక్మయే శ్రీర్మా దేవీంజుషదాం కాంసోస్మితాం హిరణ్యప్రాకారామార్ద్వాన్ జ్వలంతే తృప్తాన్ దర్పయంతే పద్మే స్థితాం పద్మవర్ణాన్ దామ్యహోపక్మయే శ్రియం చంద్రాం ప్రభాసాం యశసాజ్వలంతీం శ్రియం లోకే దేవజిష్టామధారాం త్వాం పద్మినీమేం శరణమహం ప్రపద్యే లక్ష్మీర్మేనస్యథా త్వాం వృణే ఆదిత్యవర్ణే తపసోధిజాతో వనస్పతిస్తవ వృక్షోద బిల్వః తస్య బలాని తపసానుదంతమాయాంతరాయాస్త్య వాక్యా లక్ష్మీః ఉపయీతుమాం దేవసక కీర్తిశ్చ మణినా సహ ప్రాదుర్బోధోऽస్మి రాష్ట్రేऽస్మిన్ కీర్తిమృద్ధ్యుం దదాతు మే క్షుత్పిపాసామలాం జ్యేష్ఠామలక్ష్మీర్నాశయామ్యహం అభూతిమసమృద్ధిం చ సర్వార్నిర్నుద మే గృహాత్
गन्धद्वारान्तरादर्शा नित्यपुष्टाङ्करीशनीम् ईश्वरीगं सर्वभूतानां तामिहो भक्मये श्रियम् मनसः काममागोदिं वाचः सत्यमसीमहि पशूनां रूपमन्नश्च मयि श्रीश्रयदां यशः कर्धमेन प्रजा भूता मयि सम्भव कर्धमा श्रियं वासय मे कुले मातरं बद्धमालिनीम् आपसृजन्तु स्निग्धानि चिक्लीतव समे गृहे निज देवीं मातरं श्रियं वासय मे कुले आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां बद्धमालिनीम् चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह तां भरावह जातवेदो लक्ष्मीं मनवगामिनीम् यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दास्योऽस्मान् विन्देयं पुरुषानहम् महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् ॐ श्रीं ऐं क्लीं श्री जानकी नमः ॐ कमलाजै नमः ॐ विद्याजै नमः ॐ सिद्धविद्याजै नमः ॐ मह्यात्मजाजै नमः ॐ निर्मलाजै नमः ॐ भाविन्यै नमः ॐ भव्याजै नमः ॐ सर्वमङ्गलरूपिण्यै नमः ॐ कौलिन्यै नमः ॐ कुलजाजै नमः ॐ कान्ताजै नमः ॐ अपर्णाजै नमः ॐ भक्तवत्सलाजै नमः ॐ शुकेश्यै नमः ॐ चारुनेत्राजै नमः ॐ देवदानवसेविताजै नमः ॐ अतिगुप्ताजै नमः ॐ सरोजाक्षै नमः ॐ शुकलाजै नमः ॐ सर्वरूपिण्यै नमः ॐ भक्तिवश्याजै नमः ॐ महोग्राजै नमः ॐ सर्वतन्त्र विशारदाजै नमः ॐ धरात्मजाजै नमः ॐ महामाजाजै नमः ॐ शब्दरूपाजै नमः ॐ महोत्सवाजै नमः ॐ रामाजै नमः ॐ रमण्यै नमः ॐ भद्राजै नमः ॐ श्रीं ऐं क्लीं यज्ञोत्सवभूषिताजै नमः ॐ चन्द्रवक्त्राजै नमः ॐ चकोराक्षै नमः ॐ चारुनेत्राजै नमः ॐ सुलाचनाजै नमः ॐ रघुनाथप्रियाजै नमः ॐ देव्यै नमः ॐ शारदाजै नमः ॐ कुलभूषिताजै नमः ॐ कुलनाथाजै नमः ॐ भव्याजै नमः ॐ श्रीमत्यै नमः ॐ विश्वरूपिण्यै नमः ॐ रामप्रियाजै नमः ॐ रामरताजै नमः ॐ रामगोप्याजै नमः ॐ मुक्तिदाजै नमः ॐ चतुर्वर्गप्रदाजै नमः ॐ सौख्याजै नमः ॐ सर्वपापविनाशिन्यै नमः ॐ वाराक्यै नमः ॐ वारुण्यै नमः ॐ विद्याजै नमः ॐ महाविद्याजै नमः ॐ महेश्वर्यै नमः ॐ सत्यै नमः ॐ सत्यवत्यै नमः ॐ धूम्राजै नमः ॐ धवलाजै नमः ॐ धर्मरूपिण्यै नमः ॐ धर्मनिष्ठाजै नमः ॐ श्रीं ऐं क्लीं धर्मवजै नमः ॐ श्रीं ऐं क्लीं धर्म्यै नमः ॐ धर्मनिषेविताजै नमः ॐ बालिकाजै नमः ॐ युवत्यै नमः ॐ वृद्धाजै नमः ॐ नित्याजै नमः ॐ नित्यभजै नमः ॐ गायत्र्यै नमः ॐ वेदमात्रे नमः ॐ सर्वसङ्कटतारिण्यै नमः ॐ हिरण्यकनकाजै नमः ॐ रक्ताजै नमः ॐ भद्राजै नमः ॐ नीलाजै नमः ॐ सरस्वत्यै नमः ॐ इन्द्राजै नमः ॐ इन्दुस्वरूपाजै नमः ॐ दिव्याम्बरभूषणाजै नमः ॐ जगन्मात्रे नमः ॐ जगद्धात्रियै नमः ॐ जनन्यै नमः ॐ सर्वरूपिण्यै नमः ॐ पत्न्यै नमः ॐ चामरगेत्यै नमः ॐ कुन्ददन्ताजै नमः ॐ सुनासिकाजै नमः ॐ कुन्दोत्सवाजै नमः ॐ कुन्दप्रियाजै नमः ॐ कुन्दपुष्पमयै नमः ॐ आग्नेयै नमः ॐ वायव्यै नमः ॐ ज्येष्ठाजै नमः ॐ श्रीं ऐं क्लीं वारुण्यै नमः ॐ
वरुणप्रियाजै नमः वं सर्वदिग्वर्जिताजै नमः वं विद्याजै नमः वं सर्वेषामुपकारिण्यै नमः वं बुद्ध्यै नमः वं मेधाजै नमः वं प्रियाजै नमः वं शक्त्यै नमः वं तुष्ट्यै नमः वं पुष्ट्यै नमः वं धृत्यै नमः वं क्षमाजै नमः वं अबलाजै नमः वं निश्चलाजै नमः वं लक्ष्मी नमः वं श्रद्धाजै नमः वं पन्नकशाजिन्यै नमः वं अनन्ताजै नमः वं महत्यै नमः वं चिन्ताजै नमः वं अचिन्त्याजै नमः वं चिन्ममजै नमः वं स्मृताजै नमः वं रजोमजै नमः वं ब्रह्मरूपाजै नमः वं विष्णुमाजै नमः वं महेश्वरजै नमः वं सर्वतीर्थमजै नमः वं देव्यै नमः वं दैत्यदानवनाशिन्यै नमः वं विरूपाजै नमः वं विश्वरूपाजै नमः वं श्रीं ऐं क्लीं मृडान्यै नमः वं मृडवल्लभाजै नमः वं कोटिचन्द्रप्रकाशाजै नमः वं कोटिसूर्यसमप्रभाजै नमः वं नदमध्याजै नमः वं नदुभवाजै नमः वं नदाद्भवाजै नमः वं नदाक्षिकाजै नमः वं मन्त्ररूपाजै नमः वं मन्त्रभवाजै नमः वं मन्त्रमन्त्रिये नमः वं विपदाजै नमः वं त्रिपदाजै नमः वं गोत्राजै नमः वं चतुर्वर्णाजै नमः वं यक्षर्यै नमः वं हरेशुगोपिताजै नमः वं गुप्ताजै नमः वं अरण्यस्थिरनादिकाजै नमः वं स्थिराजै नमः वं तीर्थरूपाजै नमः वं वेगिन्यै नमः वं वेगरूपिण्यै नमः वं वेगात्मिकाजै नमः वं वेगधराजै नमः वं काश्यप्यै नमः वं कमलेक्षणाजै नमः वं शक्तिरूपाजै नमः वं शक्तिधराजै नमः वं श्रीं ऐं क्लीं शक्ताशक्तिविभेदिकाजै नमः वं गुणाजै नमः वं गुणभजै नमः वं रम्याजै नमः वं निर्गुणाजै नमः वं सद्गुणान्विताजै नमः वं गन्धर्वसेविताजै नमः वं नन्द्यै नमः वं पूर्णब्रह्मस्वरूपिण्यै नमः वं कात्याजन्यै नमः वं जगद्धात्रयै नमः वं स्थितिसंहारकारिण्यै नमः वं रामाजगायै नमः वं मातङ्ग्यै नमः वं सुदुङ्गायै नमः वं कदलीप्रियायै नमः वं प्रीत्यै नमः वं मनाजै नमः वं प्रीतिदात्रे नमः वं षड्वर्णशीर्षभञ्जिकायै नमः वं वेणुकान्तायै नमः वं वेणुभवायै नमः वं वीणावाद्यायै नमः वं शोभनायै नमः वं खण्डचन्द्रायै नमः वं पूर्णचन्द्रायै नमः वं सकलायै नमः वं निष्कलायै नमः वं तेजस्विन्यै नमः वं मुखराजै नमः वं सौम्याजै नमः वं निःशब्दाजै नमः वं शब्दरूपिण्यै नमः वं श्रीं ऐं क्लीं सिन्दूरा शक्तायै नमः वं सिन्दूरारुणभूषितायै नमः वं मेघस्वनाजै नमः वं मेघाजै नमः वं बाहुदण्डविशोभितायै नमः वं जगद्ध्वनिन्यै नमः वं निघोराजै नमः वं शरशदाजै नमः वं खगरूपिण्यै नमः वं खगाख्यै नमः वं खगमान्यै नमः वं तडित्रूपाजै नमः वं तडित्प्रभाजै नमः वं वज्ररूपाजै नमः वं वज्रवजै नमः वं वज्रतन्त्र्याजै नमः वं विद्रुमाजै नमः वं कादम्बिन्यै नमः वं हताजै नमः वं रत्याजै नमः वं चञ्चलाजै नमः वं विमलाजै नमः वं ध्रुवाजै नमः वं अस्त्ररूपाजै नमः वं शस्त्ररूपाजै नमः वं अनिमाजै नमः वं ध्रुवमण्डलाजै नमः वं तर्कविद्याजै नमः वं वेदवेद्याजै नमः वं ज्योतिर्विद्याजै नमः वं विशारदाजै नमः वं काल्यै नमः वं कल्पकलाजै नमः वं श्रीं ऐं क्लीं पाण्डुरूपाजै नमः वं पराक्रमाजै नमः वं नागकन्याजै नमः वं नागमात्रे नमः वं नागवत्यै नमः वं फणात्मिकाजै नमः वं शच्यै नमः वं सत्यकलाजै नमः वं निद्राजै नमः वं सुनिद्राजै नमः वं सुचेतनाजै नमः वं सुशीलाजै नमः वं खर्वरूपाजै नमः वं खर्वजिह्वाजै नमः वं करात्मिकाजै नमः वं दीर्घजिह्वाजै नमः वं दीर्घरवाजै नमः वं दीर्घनासाजै नमः वं सुकर्णिकाजै नमः वं कर्णपूजिताजै नमः वं छिन्नाजै नमः वं
छिन्ना छिन्नमयै नमः ओम आपदायै नमः ओम पादपायै नमः ओम पादायै नमः ओम ज्ञानाज्ञानपरायणायै नमः ओम गौर्यै नमः ओम पद्मायै नमः ओम कल्याण्यै नमः ओम ऊर्वश्यै नमः ओम ध्वजरूपिण्यै नमः ओम पताक्यै नमः ओम श्रीं ऐं क्लीं तिलोत्तमायै नमः ओम रोहिण्यै नमः ओम अध्वर्यै नमः ओम कविकामिन्यै नमः ओम मघायै नमः ओम भरण्यै नमः ओम पूर्वायै नमः ओम परायै नमः ओम पूर्वायै नमः ओम पूर्विकायै नमः ओम अपर्विकायै नमः ओम अपूर्वायै नमः ओम अपूर्वकुलभूषितायै नमः ओम शङ्खिन्यै नमः ओम शङ्खहस्तायै नमः ओम चित्रहस्तायै नमः ओम सुकोमलायै नमः ओम कोमलायै नमः ओम पत्ररूपायै नमः ओम गान्धार्यै नमः ओम चपलायै नमः ओम कलायै नमः ओम रुक्मिण्यै नमः ओम रुक्मरूपायै नमः ओम क्षुधायै नमः ओम तृष्णायै नमः ओम जरायै नमः ओम तुरायै नमः ओम अचिन्त्यायै नमः ओम चिन्तितायै नमः ओम चिन्तायै नमः ओम मनोज्ञायै नमः ओम मनसस्थितायै नमः ओम श्रीं ऐं क्लीं अंजनायै नमः ओम अजनायै नमः ओम यञ्जव्यायै नमः ओम अंजनीयायै नमः ओम जरार्पितायै नमः ओम अजरायै नमः ओम निर्जरायै नमः ओम जीर्णायै नमः ओम जीर्णार्पितायै नमः ओम विभाविन्यै नमः ओम कूर्मरूपायै नमः ओम सूकर्यै नमः ओम हरण्यै नमः ओम मृगरूपिण्यै नमः ओम मृगनाभ्यै नमः ओम हस्तोर्यै नमः ओम कर्पूरायै नमः ओम अगुरुगे नमः ओम कुङ्कुमायै नमः ओम रघुदेवरतायै नमः ओम शक्तायै नमः ओम रघुदेवरतिप्रियायै नमः ओम ओरन्दर्यै नमः ओम विष्णुजाजायै नमः ओम महेश्वर्यै नमः ओम परायै नमः ओम सर्वजनन्यै नमः ओम नित्यायै नमः ओम चार्वङ्ग्यै नमः ओम जनकात्मजायै नमः ओम महाविद्यायै नमः ओम महामायायै नमः ओम महामोहायै नमः ओम श्रीं ऐं क्लीं महोत्सवायै नमः ओम वैकुण्ठनाथपत्न्यै नमः ओम विमलायै नमः ओम अरुणरूपिण्यै नमः ओम भागीरथ्यै नमः ओम मनस्यै नमः ओम बुद्ध्यै नमः ओम नित्यानन्दमयै नमः ओम सदानन्दमयै नमः ओम महाव्याधिहरायै नमः ओम भीमायै नमः ओम सर्वरोगापहारण्यै नमः ओम शङ्खिन्यै नमः ओम चक्रिण्यै नमः ओम धात्रिकै नमः ओम हस्तपुस्तकधारिण्यै नमः ओम सम्पदायै नमः ओम सदाचारायै नमः ओम द्रौपद्यै नमः ओम द्रुपदात्मिकायै नमः ओम सृष्टिकर्त्यै नमः ओम सौम्यायै नमः ओम दैत्यक्षजकारिण्यै नमः ओम दैत्यप्राणहरायै नमः ओम धात्रिकै नमः ओम गजायै नमः ओम अमोदायै नमः ओम रसायै नमः ओम प्रियायै नमः ओम क्षान्त्यै नमः ओम तरुण्यै नमः ओम तरुण्यै नमः ओम तीक्ष्यायै नमः ओम तीक्षदैत्यविनाशिन्यै नमः ओम दात्रियै नमः ओम दानपरायै नमः ओम दान्तायै नमः ओम दुष्टदैत्यविनाशिन्यै नमः ओम क्रियायै नमः ओम क्रियावत्यै नमः ओम पुष्टायै नमः ओम तुष्टायै नमः ओम पुष्टायै नमः ओम ऊर्वश्यै नमः ओम वेदमनायै नमः ओम वेदकन्यायै नमः ओम वेदमान्यायै नमः ओम पुलोमजायै नमः ओम सुखिन्यै नमः ओम सुखदात्रियै नमः ओम सौख्यविवर्धिन्यै नमः ओम शीलायै नमः ओम शीलवत्यै नमः ओम सूक्ष्मायै नमः ओम सूक्ष्मवरप्रदायै नमः ओम वरेण्यायै नमः ओम वरदायै नमः ओम पाण्यै नमः ओम ज्ञानिन्यै नमः ओम ज्ञानदायै नमः ओम आत्मजायै नमः ओम भृगुवंशबम्बोदायै नमः ओम भार्गव्यै नमः ओम भृगुवल्लभायै नमः ओम रक्ताम्बरधरायै नमः ओम रामायै नमः ओम रमण्यै नमः ओम सुरनादिकायै नमः ओम मोक्षदायिन्यै नमः ओम शिवदायै नमः ओम श्यामायै नमः ओम
योगध्यानपरायणायै नमः ॐ योगेश्वर्यै नमः ॐ योगरूपायै नमः ॐ योगनिद्रायै नमः ॐ गृहोदरयै नमः ॐ अम्बायै नमः ॐ जाम्बवत्यै नमः ॐ सत्यभामायै नमः ॐ मनोरथायै नमः ॐ रौद्रायै नमः ॐ रौद्रस्वनायै नमः ॐ रौद्रयै नमः ॐ रौद्रदौत्यविनाशिन्यै नमः ॐ कुमार्यै नमः ॐ कौशिक्यै नमः ॐ विद्यायै नमः ॐ कामदैत्यविनाशिन्यै नमः ॐ रामपत्यै नमः ॐ विष्णुभवायै नमः ॐ विष्णुजायायै नमः ॐ शूलिन्यै नमः ॐ मदनान्तककान्तायै नमः ॐ मदवान्तकवल्लभायै नमः ॐ भूतभव्य भवत्पृष्टायै नमः ॐ पावन्यै नमः ॐ परिपालन्यै नमः ॐ अपान्निधि समुद्भूतायै नमः ॐ धारण्यै नमः ॐ प्रतिष्ठितायै नमः ॐ अच्युतादच्युतायै नमः ॐ प्राणायै नमः ॐ प्राणदायै नमः ॐ सर्वेश्वर्यै नमः ॐ उत्तरायै नमः ॐ क्षोभनायै नमः ॐ क्षेमायै नमः ॐ श्रीगर्भायै नमः ॐ परमेश्वर्यै नमः ॐ वरदायै नमः ॐ पुष्टिदेहायै नमः ॐ कामिन्यै नमः ॐ कञ्जलोचनायै नमः ॐ शरणायै नमः ॐ वरदायै नमः ॐ प्रीतायै नमः ॐ प्रीत्यानन्दस्वरूपिण्यै नमः ॐ पताकिन्यै नमः ॐ गजारम्भायै नमः ॐ सुरमयै नमः ॐ सुरेश्वर्यै नमः ॐ श्रीमत्यै नमः ॐ शिवायै नमः ॐ नन्दायै नमः ॐ त्रिशक्षिमोक्षदाजिन्यै नमः ॐ परापरकलायै नमः ॐ कान्तायै नमः ॐ शिशिराचलकन्यकायै नमः ॐ दक्षायै नमः ॐ भगवत्यै नमः ॐ धेनवे नमः ॐ कामधेनवे नमः ॐ कलावत्यै नमः ॐ सुरमान्यायै नमः ॐ सुरश्रेष्ठायै नमः ॐ श्रेष्ठायै नमः ॐ प्राणेश्वर्यै नमः ॐ स्थिरायै नमः ॐ वज्रायुधायै नमः ॐ वज्रहस्तायै नमः ॐ चन्द्यै नमः ॐ चण्डपराक्रमायै नमः ॐ तमोग्ध्यै नमः ॐ त्वात्तसंहार्त्यै नमः ॐ प्रगतात्मायै नमः ॐ पतिव्रतायै नमः ॐ गौर्यै नमः ॐ सुवर्णवर्णायै नमः ॐ स्थितिकारिण्यै नमः ॐ संहारकर्त्यै नमः ॐ मेधाविन्यै नमः ॐ महावीर्यायै नमः ॐ हंस्यै नमः ॐ संसारतारण्यै नमः ॐ एकायै नमः ॐ एकायै नमः ॐ अनेकायै नमः ॐ श्रीं ऐं क्लीं महेज्यायै नमः ॐ सर्वलोकप्रकाशिन्यै नमः ॐ षट्चक्रभवन्यै नमः ॐ रमायै नमः ॐ कार्यस्थारायै नमः ॐ कार्यरञ्जितायै नमः ॐ प्रणुदायै नमः ॐ प्राणिनामार्तिहारिण्यै नमः ॐ दैत्यनाशिन्यै नमः ॐ अजायै नमः ॐ बहुपर्णायै नमः ॐ पुरुषार्थ प्रवर्तिन्यै नमः ॐ गुणितायै नमः ॐ गुणसम्पन्नायै नमः ॐ सकजायै नमः ॐ स्वर्गवाहिन्यै नमः ॐ रक्तायै नमः ॐ नीलायै नमः ॐ सीतायै नमः ॐ श्यामायै नमः ॐ कृष्णायै नमः ॐ नीलायै नमः ॐ गर्पुण्यै नमः ॐ क्षुधायै नमः ॐ तृष्णायै नमः ॐ जरायै नमः ॐ वृद्धायै नमः ॐ तरुण्यै नमः ॐ करुणालयायै नमः ॐ चन्द्राननायै नमः ॐ महुष्यै नमः ॐ जारमूर्धजायै नमः ॐ क्षोभितायै नमः ॐ कलायै नमः ॐ काष्ठायै नमः ॐ मुहूर्तायै नमः ॐ निमेषायै नमः ॐ कालरूपिण्यै नमः ॐ मानिन्यै नमः ॐ माधव्यै नमः ॐ मान्यायै नमः ॐ माननीयायै नमः ॐ महागुणायै नमः ॐ सुवर्णवसनायै नमः ॐ नाशायै नमः ॐ चक्षुस्पर्शवत्यै नमः ॐ रसायै नमः ॐ गन्धप्रियायै नमः ॐ सुगन्धायै नमः ॐ मनोज्ञायै नमः ॐ मनोगतायै नमः ॐ हस्तायै नमः ॐ ज्येष्ठायै नमः ॐ मघायै नमः ॐ पुष्यायै नमः ॐ धनिष्ठायै नमः ॐ पूर्वफाल्गुन्यै नमः ॐ मृगणाभ्यै नमः ॐ मृगाक्षै नमः ॐ कर्पूरायै नमः ॐ मोदधारिण्यै नमः ॐ मधुष्टकै नमः ॐ माधव्यै नमः ॐ मल्क्यै नमः ॐ मधुमनायै नमः ॐ मदोधतायै नमः ॐ रेवत्यै नमः ॐ रमण्यै नमः ॐ चित्रायै नमः ॐ चित्रहारविभूषणायै नमः ॐ रक्ताम्बरधरायै नमः ॐ रक्ताक्षै नमः ॐ रक्तपुष्पा पतंसन्यै नमः ॐ नवपुष्पात्मिकायै नमः ॐ
पुष्पायै नमः वं पुष्पस्रग्विभूषणायै नमः वं शुक्लाम्बरधरायै नमः वं धीरायै नमः वं महाश्वेतायै नमः वं वसुप्रियायै नमः वं नवपुष्पगृहोवेतायै नमः वं नवपुष्पोपशोभितायै नमः वं चन्द्रिकायै नमः वं चन्द्रकान्त्यै नमः वं सूर्यकान्त्यै नमः वं निशाचरजै नमः वं विजयायै नमः वं जगन्त्यै नमः वं मोहिन्यै नमः वं शत्रुनाशिन्यै नमः वं लज्जायै नमः वं सरस्वत्यै नमः वं नन्दायै नमः वं दानवेन्द्रदुवर्धन्यै नमः वं चन्द्रमण्डलसङ्काशायै नमः वं ज्ञानानन्दप्रवर्धिन्यै नमः वं रूपयौवनसम्पन्नायै नमः वं गुणशीलसमन्वितायै नमः वं गुणयौवनसम्पन्नायै नमः वं रूपयौवनशोभितायै नमः वं शीतायै नमः वं श्रीदप्रियायै नमः वं स्वर्गायै नमः वं सकलायै नमः वं वनदेवतायै नमः वं गुरुरूपधारायै नमः वं गुर्व्यै नमः वं कालमृत्युविनाशिन्यै नमः वं अनिमादिगुणोपेतायै नमः वं महामार्यै नमः वं शान्तिदायै नमः वं चतुस्समुद्रशवयायै नमः वं चतुर्वर्ग फलप्रदायै नमः वं सर्वकालोद्भवायै नमः वं प्रीत्यै नमः वं सर्वकाल भवोद्भवायै नमः वं अनादिनिधनायै नमः वं पुष्ट्यै नमः वं वृक्षमध्यनिवासिन्यै नमः वं सर्वचक्षेश्वर्यै नमः वं सर्वाजै नमः वं सर्वमन्त्रमजै नमः वं सदाजै नमः वं सहस्रनगनाजै नमः वं प्राणाजै नमः वं सहस्रनगनप्रियायै नमः वं सहस्रशेषाजै नमः वं सुमनाजै नमः वं मन्दभाजै नमः वं सर्वभञ्जिकाजै नमः वं गीतप्रियाजै नमः वं नृत्यप्रियाजै नमः वं कामाजै नमः वं गीतनृत्यप्रियाजै नमः वं सन्तुष्ट्यै नमः वं धनप्रदायै नमः वं माजाधरायै नमः वं मणिरतायै नमः वं मणिसम्मानतत्परायै नमः वं माधवानन्ददायै नमः वं मध्वै नमः वं यशोदानन्दवर्धन्यै नमः वं यज्ञप्रीतायै नमः वं यज्ञभजै नमः वं यज्ञकर्मविभूषणायै नमः वं राजायै नमः वं राजकुलेज्यायै नमः वं राजराजेश्वर्यै नमः वं रमायै नमः वं रविण्यै नमः वं रामिन्यै नमः वं रामायै नमः वं रामानन्दप्रदायिन्यै नमः वं रजनीकरपूर्णास्त्यायै नमः वं रक्तोत्पलविलोचनायै नमः वं लाङ्गल्यै नमः वं प्रेमसन्तुष्टायै नमः वं लाङ्गलीप्रणिकप्रियायै नमः वं लाक्षारुणायै नमः वं ललनायै नमः वं लीलायै नमः वं अलिल्यै नमः वं लपन्यै नमः वं लजायै नमः वं लङ्केश्वरगुणप्रीतायै नमः वं लङ्केशवरदाजिन्यै नमः वं लवङ्गकुसुमप्रीतायै नमः वं लवङ्गकुसुमाप्रभायै नमः वं पुण्यदायै नमः वं पूर्णिमायै नमः वं पुण्यायै नमः वं पुण्यकोटिफलप्रदायै नमः वं पुराणगोचरायै नमः वं पूर्वायै नमः वं पूर्वायै नमः वं प्रौढविनाशिन्यै नमः वं प्रह्लाहृदजाह्लादगेहिन्यै नमः वं पुण्यचारुण्यै नमः वं फलधात्रियै नमः वं फलाशक्तायै नमः वं फलदातृविभूषितायै नमः वं वाणी विलसकारिण्यै नमः वं वराङ्गे नमः वं वराननायै नमः वं विष्णुवक्षस्थलस्थतायै नमः वं वाग्मत्यै नमः वं विन्ध्यगेहिन्यै नमः वं धीरायै नमः वं धैर्यवत्यै नमः वं धृष्टायै नमः वं धवलाम्भोजसन्निभायै नमः वं तन्त्रधार्यै नमः वं तन्त्रतार्यै नमः वं तन्त्रकार्यै नमः वं भवातुरायै नमः वं तपस्यै नमः वं तौलिन्यै नमः वं तीर्णायै नमः वं दूर्वादलसुसेवितायै नमः वं कर्पूरपुरवदनायै नमः वं कलनाथसमप्रभायै नमः वं कलाकेलप्रियाकीर्णायै नमः वं कुञ्जरेश्वरगामिन्यै नमः वं खर्वायै नमः वं गञ्जनद्वन्द्वलोचनायै नमः वं रवभूषितायै नमः वं कद्योत इव दुर्लक्षायै नमः वं कद्योत इव चञ्चलायै नमः वं चलक्पघोरन्रायै नमः वं चलत्कञ्चनलोचनायै नमः वं चतुर्वेदमयै नमः वं भृतायै नमः वं जगन्नाथप्रियायै नमः वं जीवायै नमः वं जगन्नाथरदायै नमः वं जजायै नमः वं जामातृवरदायै नमः वं जम्भायै नमः वं यमलार्जुनधारण्यै नमः वं तपस्यायै नमः वं तारुण्यै नमः वं तीर्णायै नमः वं सदापूर्णा नन्दमयै नमः वं दारस्वेरुणसहितायै नमः वं दारद्वरविभूषितायै नमः वं वंशध्वजायै नमः वं वंशरूपायै नमः वं नन्दिन्यै नमः वं कुलमध्यकायै नमः वं फट्कारप्रणगायै नमः वं वृद्धायै नमः वं चित्रायै नमः वं पादकनाशिन्यै नमः वं
अधस्थितायै नमः वं पातालायै नमः वं अथो भुवनगामिन्यै नमः वं अतलायै नमः वं वितलायै नमः वं तीर्णायै नमः वं सुतलायै नमः वं नागशायिन्यै नमः वं विजिह्वायै नमः वं बहुजिह्वायै नमः वं रसनायै नमः वं सुरसेवितायै नमः वं शूव्यायै नमः वं अरण्यायै नमः वं वरण्यायै नमः वं वरिष्ठायै नमः वं युगाम्बरायै नमः वं प्रतिपर्वस्थितायै नमः वं देव्यै नमः वं तिथ्यै नमः वं स्वरविभूषितायै नमः वं प्रतिमायै नमः वं नवम्यै नमः वं युगाढ्यायै नमः वं चक्ररूपिण्यै नमः वं वाहग्रस्तायै नमः वं वाहभरायै नमः वं वाहसूर्यसमन्वितायै नमः वं चन्द्रज्योत्स्नायै नमः वं अमरायै नमः वं काम्यायै नमः वं राकायै नमः वं अमृतायै नमः वं चराचरायै नमः वं नागरायै नमः वं नागराजै नमः वं ज्येष्ठायै नमः वं नागराजसुतायै नमः वं नगायै नमः वं नवनन्दुकायै नमः वं नन्द्यै नमः वं नन्दिकेश्वरपूजितायै नमः वं नीरजाक्षै नमः वं जञ्जलाक्षै नमः वं नीरद्वन्द्वसुलोचनायै नमः वं नीरप्रसूतायै नमः वं नीरभजायै नमः वं नीरभवायै नमः वं नीरनिर्मलदेहिन्यै नमः वं नवीनगेता कितोन्दमाकन्द स्रग्विभूषितायै नमः वं नाजिकानन्दनिलजायै नमः वं नाजिकानन्दकारिण्यै नमः वं धर्मकर्मरतायै नमः वं नित्यायै नमः वं धर्मधर्मपराजनायै नमः वं धर्मप्रीतायै नमः वं धर्मरतायै नमः वं धर्मध्यानपराजनायै नमः वं धर्मकर्मीक सहितायै नमः वं धर्मकर्मीक पालितायै नमः वं नवनारी गुणायै नमः वं प्रीतायै नमः वं नवनारी वरप्रदायै नमः वं नारायणप्रियायै नमः वं कान्तायै नमः वं निष्कलायै नमः वं परमायै नमः वं कलायै नमः वं नारायणा प्रियायै नमः वं देव्यै नमः वं नारायणसमन्वितायै नमः वं नारायणायै नमः वं समाजै नमः वं युक्तायै नमः वं सत्यभामायै नमः वं दृढव्रतायै नमः वं चतुस्सागरमध्यस्थायै नमः वं चतुस्सागररूपिण्यै नमः वं वासुदेवरतायै नमः वं विश्वायै नमः वं विज्ञायै नमः वं विज्ञानकारिण्यै नमः वं वीणावत्यै नमः वं कलायै नमः वं कीर्णायै नमः वं वालव्यै नमः वं पुष्परोहितायै नमः वं बलव्यै नमः वं सुमत्यै नमः वं विद्यायै नमः वं विद्याहारविभूषितायै नमः वं विद्यावत्यै नमः वं वैद्यपदायै नमः वं सीतायै नमः वं वैवस्वतायै नमः वं वल्यै नमः वं भीतिहायै नमः वं भजदायै नमः वं भात्यै नमः वं अंशुजालसमप्रभायै नमः वं सर्वायै नमः वं शर्वाण्यै नमः वं सुमनायै नमः वं समुद्रायै नमः वं भद्रिकायै नमः वं विनतायै नमः वं शङ्करयै नमः वं शान्तायै नमः वं मानव्यै नमः वं मानरूपिण्यै नमः वं मनुत्थानायै नमः वं मनुज्ञानायै नमः वं मानस्यै नमः वं मनुचित्तकायै नमः वं सदागोप्यायै नमः वं जबरदायै नमः वं जपस्तुत्यादिभूषितायै नमः वं मरीच्यै नमः वं मारीचिहवायै नमः वं हैमायै नमः वं हैमवत्यै नमः वं शिवायै नमः वं सुगन्धायै नमः वं गन्धसहितायै नमः वं अजुक्षक्षकरूपिण्यै नमः वं क्षीरसाख्यै नमः वं क्षीरप्रसादै नमः वं क्षीरस्रवायै नमः वं क्षीरकायै नमः वं शिगे नमः वं हरिप्रियायै नमः वं बीजमयै नमः वं बीजरूपायै नमः वं बीजोद्भवायै नमः वं बीजिकायै नमः वं द्वारायै नमः वं द्वारवत्यै नमः वं ध्वान्तायै नमः वं प्रचण्डायै नमः वं द्वारमालिन्यै नमः वं कल्याण्यै नमः वं कमलायै नमः वं कारायै नमः वं कमल्यै नमः वं कालरूपिण्यै नमः वं कामाख्यायै नमः वं कामदायै नमः वं काम्यायै नमः वं कामनायै नमः वं कामचारिण्यै नमः वं कालरात्र्यै नमः वं महाकाल्यै नमः वं कौलिन्यै नमः वं कल्परूपिण्यै नमः वं कुमार्यै नमः वं करुणायै नमः वं कीर्त्यै नमः वं कलिकल्मषनाशिन्यै नमः वं कात्यायन्यै नमः वं कलाधार्यै नमः वं गोमुद्यै नमः वं कमलप्रियायै नमः वं माहेश्वर्यै नमः वं महामायायै नमः वं महातेजायै नमः वं महे
ननाथो ननाथः सदा वेङ्कटेशं स्मरामि स्मरामि। हरे वेङ्कटेश प्रसीद प्रसीद। प्रियं वेङ्कटेश प्रयच्छ